सेबो सेमो अर्थात् धलादुली चिसनो। सेम चु धलादुलीला सेम गेबा दोजेलोमन आबा चिसनो, ल्‍हुइ गेबा फाउन्डेसन आमा चिसनो, तिल्‍लामा दिनरी आमाखीला न्‍हीसुन्‍जी छार्बला चु थामा साजी स्‍युबा स्‍यार्गुदुम्‍बा मैन चिसनो। तिनी चुरी साजी स्‍युदोब्रो, ठार स्‍युदोब्रो, यम्‍मा कुटुम्‍ब जे, ओहो, फलानाला झामेमी झर तामाङसे हिन्‍बी ज्ञान भिसी ङ्‌योइबा छार्बा लमा, हिन्‍बानगा ङन्‍ना भुसिङला न्‍हीथुङ्सी दाले छार्बाला ङाला कोन्‍मेगा भिसी दाले चाहिँ चु थामा प्रशल्पता लागी मामा आरेदेन आतब्रो भिसी दाले चाहिँ ङ्‌योइबा छार्बा लमा तिनी ठार स्‍युबा, साजी स्‍युबा, स्‍युबा स्‍यार्गी, ङन्‍ना चाहिँ साई मन्‍दिर न्‍हीदुङबा आस्‍याङ चिसनो। बाह्रमै चिसनो। जन्‍तीला चाहिँ साई भाइ जन्‍ती चिसनो। चु य्‍हुलला कान्‍बा कान्‍सोम, गन्‍बा गन्‍सोम, खेप्‍बा गन्‍सोम, माने छाङसोम, पुरा भुजङ्गी नाता ताता गान्‍ने मान्‍ने चु य्‍हुलला चोहो, चु य्‍हुलला चाहिँ क्‍याल्‍बो चिसनो। भिसम चु डाक्सेराङ गाउँपालिका वडा नम्बर 4 ला ढुङ्गा भिबा चु य्‍हुलला सिने भूमे थानी मानी देवे देउराले जिउ जिउमो धनपति चिसनो। चु सन्‍सीको बिडिको बात चा तिग मनोर भिसम, ओहो, तिल्‍लामा दिनरी य्‍हाङ चाहिँ भारत एमाल 12 लज्‍याङ 60 वर्षङ बौद्ध वंशी तामाङ मार्बजाल कोइकेलमे भन्‍सा चाहिँ स्‍याछेङरी म्‍हिसिङ कोल्‍बा दिबा, म्‍हिसिङरी स्‍याछेङ कोल्‍बा दिबा। आत भिसम थे स्‍याछेङदा मिन्‍ना लबा, म्‍हिसिङदा मिन्‍ना लबा तिग लतोःबा भिमा य्‍हाङ भारत एमाल 18 लाख 60 वर्षङ बौद्ध वंशी तामाङ भगवान भइकेल अनुसार चाहिँ यम्‍मा जुतामा चार दमला पेटिम चुसी ताले, पेटिम चुसी जे आदा, थे पेटिम चुबला चाहिँ चु भैरव चुबला चाहिँ भैरव स्‍याबदा लाकिम। ङाइ सिङगी ताम्‍मा जे तिल्‍लामा दिनला य्‍हाङला जे आखेमेमे जे भितन मुला। सस्‍याबला बात, मुस्‍याबला बेत। सठुङबला अथवा तिल्‍लामा दिनला चाहिँ तजाके दाङबला सेरबला बात आलनी भिसम आदबरो भिबा जे बातला मत अनुसार ङादा तम्‍बा रिम्बोर्सी जे थे अभि भारत ओन्‍देन ङाइ से सैनो आसे सैनो तिल्‍लामा दिनला तजाके लेन्‍बला आइला मुला। तामा ह्राङला तिङला लादा क्‍युङबादा लाके ह्राङला दाजुभाइले केसो बिले लबुनला केही लसी प्रसिद्ध लाताबा य्‍हाङ जे लला केही लबा बिले य्‍हाङ जे सुङ्ग दाङ सेरा बता सत्य नाम जे सेरा थे जम्मा नदी य्‍हाङ तम्‍माम रिङ बताला। थे तबली थेदेन तामा ताम्‍मा जे लबा सेरा प्रसिद्ध के छोट गरे ताम्‍मा फेरि ह्राङनी जे दुगमान थला सिगो। अर्को जबा तिगा बङ्गे बङ्साम ताम्‍बाला ताम जे होरङ्गो ताम कि ताम्‍बादेन लाप्ताबाला ताम जा य्‍हाङला म्‍हेमेके जे सुङ्बाला छे थेबाला भरेला दौ मुला। लामाला छ्‌योइ दब मुला। पास्टरला जे थेन बाइबल दब मुला। छेत्री बाहुनला पण्डित सिजबे थेन किताब दब मुला। थेन थे पल्टाइदिबन सिसी लब मुला। चु ताम्‍बाला बातदेन य्‍हाङला लाप्ताबा जे लबा खेसुल जा जा थेबाला भरी पाङ्दोबा दाइ, भितोःबा दाइ। चु चा ख्‍ला अनुसार, म्‍हि अनुसार, य्‍हुल अनुसार फरक फरक तमुला। अर्थात् चु भेल्‍साङला पेटिमनोन म्‍हि ठिम, य्‍हुल ठिम, पे ठिम तबा मुला। थेतबारी म्‍हि अनुसार फरक तबा मुला, ठाउँ ख्‍ला अनुसार फरक तबा मुला। थेतबारी य्‍हाङमा ङाइ चु पे ठिमला बात लसी थोर्जी बिले, थोर्जी भिसम, नोर्जी भिसम, ह्राङनीले चु डुङ्गार भिबा चाहिँ चु य्‍हुलरी तिलामा दिन ह्राङनीला आखेगदे, ह्राङनीले चाहिँ चोखोगदे लबा भन्‍दा फरक तजी भिसम बाबु, ह्राङ जे थोर्जी, ह्राङ जे ख्‍लादन्‍जी, ह्राङ जे आसेनी भिसी ङादा रोक तिसी दाले ह्राङनी जे थोबा खम्‍ला भिबा बात ह्राङनीला वन्‍छाङ प्रसलबान से सैनो आसे सैनो तिल्‍लाला दिनला चाकी बात लाइलो मन लला सही बा। सही बाइ जन्‍तीदा रूप लसी भरिया तरिया लैसी ताल चाहिँ लो चोत्ते पेटेम चाहिँ ङन्‍ना टेन्‍सन ठागु दोगला माइ शक्ति चाहिँ जिम्मा लैगु दोग भिसी दाले चाहिँ ङनी लो टेन्‍सन ठागु दोगो। चु ङन्‍ना चाहिँ गोष्ठी कोल्‍टीबा ह्राङनीला म्‍हुइमे तथा चु म्‍हिछिङ ङन्‍दा चाहिँ मिन्‍ना लसी पुइसेगो भिसी दाले चाहिँ ह्राङनीला माइ शक्ति पापरी ताबलगा सुङसी दाले चाहिँ ङन्‍से कनाङ भोले सन्‍स्‍युगो।